हिते कई मानो बादशाह ईंदान तब सवाले बनजे ईंदान मानो ब्या बुखा वा बुखा आयल आहिन ये काबे जा मुजावर आहिन हिनन के हिनन जे मथा के बादशाह जो रोब असर न कंदो वा कंजी ताकत ते ही ज़ेरे असर कोन थींदा आहिन। बादशाह चयो ठीक आ रात जो टाइम चोवा बादशाह सुतो वा मुझा दोस्तों बुजुर्गो सोचैया त इन काबे के माज़ल्ला मां शहीद करे छड़िया काबो डही वींदो पो ये पानी सुधरंदा पो मुझी ताज़ीम कंदा मुझे तकरीम कंदा या गाल मुझा दोस्तों बुजुर्गो हिन दिल में सोचिया अल्लाहु अकबर कबीरा अञा थोड़ी देर थिया उन बादशाह जे नकमा वातमा खून जारी थी वयो वा पर उन खून में एडी त बदबू आहे जो केर मानू उते पीण ला तैयार ना है इतनी बदबू। हकीम आया तबीब आया दिसन पर जिया जिया दवा कल तीअं मर्ज वधे। बादशाह जे काफिले में उलमा हा उन मां हिकड़े आलम सगोरे बादशाह सां अकेलाई में मुलाकात कई चे बादशाह मुखे अल्लाह न भुलाइंदो तो तो का गलत सोच सोची को गलत ख्याल तुझे ज़हन में चवण लगो हा मां हिन काबे शरीफ के शहीद करण जो सोचो वा मुझा दोस्तों बुजुर्गो आलम सगोरे चयो बादशाह तू को चरियो वा तो का अग में कई जोर लगाए वया पर काबो अज भी सलामता उन जो नाम निशान मिटजे वयो आहे। यो अल्लाह जो घर तौबा ताइब थे तो जो मर्ज खत्म थी वेंदो तो जो दर्द खत्म थी वेंदो। मुझा प्यारा दोस्त बुजुर्गो बादशाह तौबा ताइब चोवा मर्ज खत्म चोवा हाने उलमाए इकरामन सां गरजे तुबे हुमेरे मक्के पाक का निकरी जडे मदीनतुल मुनव्वरा जे सरजमीन का गुजरो वा जेको मुझा प्यारा यहूदीन जो नंढड़ो गोठा बे सारी जगह खाली पैया ओ जडे उन जगह खां उन तुबे हो मेरे जा आलम गुजरिया त उन साबिका किताबन में मदीने पाक जा आसार पढ़िया मदीने पाक जी पुर नूर फिजा जे बारे में हुनन मुझा दोस्तों किताबन में पढ़ियो हो ऐ ओवे उलमा उन सरजमीन ते लही पया बादशाह के चो सोना अज रात हिते क्याम करनो आहे। रात उते रहा सुबह जो जडे टाइम थियो बादशाह चयो हलो आलमन चयो मौलवी ने चयो बादशाह तो के इजाजत आसा के छड़े वञ असा हिते इंतजार करियो था ओवे ॾींहं ईंदा अल्लाह जा महबूब हिते ईंदा मुलाकात कंदासूं ज़ियारतों कंदासूं अल्लाह ओवे आन याने असां के ओडही दुखी ॾींहन गुज़रे तकींदे तिलकान पो जिन सां रूह रिहान से वाली करवे झड़ा। बादशाह भी काबतुल्लाह शरीफ वारे वाक़े मां मुतासरा जडे आलमन का पुछैया ऐ उलमाए किराम बुधायो उन नबी जो मकाम केड़ो होंदो हिक बे पुछा यके बाद दीगर उलमा उछा उन मुझे मुस्तफा करीम जो शान बयान कयो वा मुझे हबीब पाक जो मकाम ऐ मर्तबो बयान कयो वा। मुझा प्यारा दोस्तों बुजुर्गो तुबे हो मेरे मुझे मुस्तफा करीम जो शान बुधी करे पर पुठ अल्लाह जे महबूब ते आशिक थी पयो आहे। उलमान के उते घर ठाराए ॾिनई
उनके राशन ॾिने मुंहिंजा दोस्तो बुज़ुर्गो ज़रूरी अशियाऊं उनखे ॾेई ऐं हिकिड़ो ख़त बि लिखे वॾे मौलवी साहब खे ॾिने मौलवी साहब यो खत मां तोखे लिखे तो ॾियां जंहिंमें मां लिखियो आ या रसूल अल्लाह या हबीब अल्लाह तुझे जमाने में जे तव्हां सां मिलियासीं त सुभान अल्लाह पर जे मुलाकात न थिए त मुंहिंजा सोना मुंहिंजे गुलामीअ खे क़बूल फरमाए जो मां अॼु तुंहिंजे शहर मदीने में मुंहिंजा महबूब पंहिंजे हाल मुताबिक नंढड़ी बाज़ार तामीर भी कराई आ ऐं पर पुट तुंहिंजे मथां मां ईमान बि आंदो आ मुंहिंजा प्यारा महबूबा मूंखे पंहिंजे गुलामनि में शामिल फरमायो मुंहिंजा प्यारा दोस्तो बुज़ुर्गो उहो ख़त आलम खे मिलियो वा बादशाह फरमायो जॾहिं तुंहिंजी उम्र वॾी थी वञे तूं पंहिंजे औलाद खे ॾिजां ओ मुंहिंजा दोस्तो उहो ख़त फिरंदे फिरंदे घुमंदे घुमंदे हज़रत अबू अयूब अंसारीअ वटि आयो आहे सिर्फ अबू अयूब अंसारी जे घर वो खत न आयो बल्कि उन बादशाह मुंहिंजा दोस्तो बुज़ुर्गो उन बादशाह उन जगह ते मुझे मुस्तफा जो घर भी तामीर कराए तो जे मुझो महबूब अचे तो हिन घर में विहार प्यारा मुसलमान भाइरो मदीने पाक में अल्लाह जा महबूब जॾहिं हिजरत करे आया मदीने वारा माण्हू हू चवे सोना मुझो मेहमान थियो हू चवे मुझे घर हलो मूं सारी दे सुपरी अची जे हे कार पेरे भरिया पिंपड़ियों मां हंद विछाया वार पो साजन सब जमार मां तुझी गोली थी गुजारिया हो चवे सोना मूं वट हलिया हे चवे मुंहिंजा महबूब मूं वट हलिया इह हबीब के पुकारन पया मुझे मुस्तफा उठणीअ जे महार मां हथ कढियो वा पाण करीमन फरमायो गुलामो हाणे मां फैसलो उठणीअ ते छॾियो वा जंहिंजे घर उठणी वेंदी मां उन जो मेहमान आहियां अल्लाह सुभान मदीने जा माण्हुनि चयो इहो त भलो फैसलो आ के मुंहिंजा प्यारा दोस्त बुज़ुर्गो गाह रखियो आ के कहिड़ी शइ रखी आ के कहिड़ी शइ रखी आ जेके अरब जा उठ शौक़ सां खाईंदा हा उहे बूटियूं उहे दरख्त उहे वणक उहे गाह पटे आया पर उठणी घुमंदे फिरंदे मुंहिंजा दोस्तो हज़रत अबू अयूब अंसारीअ जे घर आया ऐं हज़रत अबू अयूब अंसारीअ जे घर में मुझे मुस्तफा करीम जे ला पेरी घर बनियल हुयो महबूब जो पोता पाण करीमन हाल अहवाल खां पेरी अबू अयूब अंसारी के चयो अबू अयूब तुबे हुमेरी जो खत किथे मांखे आणे ॾे जेको न खत लिखियो मूंखे ॾे अर्ज के सुना तव्हां खे के वधाए पाण करीमन फरमाए जेके पर पुठ मुते कलमो पढ़न पिया छा मूंखे उन्हनि जी ख़बर न हूंदी छा मां उन्हनि जे हाल खां वाक़िफ़ आहियां ओ मुंहिंजा प्यारा मुस्लमान भाइरो असां भी पर पुठ मुझे मुस्तफा जो मिलाद करण वारा आहियूं ऐं ख़ुशीअ जो इज़हार करियो था यकीन जान हियो उहो अमल आ जे अमल जे करे अल्लाह बि राज़ी थींदो वा त मदीने जो मीर बि राज़ी थींदो आहे अल्लाह बि राज़ी मदीने जो मीर बि राज़ी दोस्तो अमूमन सवाल थींदो त मिलादुन नबी असाबन कोन मनाई असाबन जुलूस कोन कढिया असाबन रैलियूं कोन कढियूं अदा असाबन सगोरन जे मिलादुन नबी न मनायो हो त असाबन सीरतुन नबी जा जलसा भी कोन कया असाबन सीरतुन नबी जा जलसा कोन कया हा रैलियूं असाबन बि कोन कढियूं हुयूं मुंहिंजा दोस्तो बुज़ुर्गो अबू बकर सिद्दीक़ जो ॾियारो
अमीर उमर जो ॾिहाड़ो या हज़रत उस्मान अली जो ॾिहाड़ो असाबन कोन बनाया मनाया ख़त्मे बुखारी जा मुझा दोस्त बुजुर्गो दिया मुकर्रर करे असहाबन कोन मनाया प्यारा दोस्त बुजुर्गो शरीयत पाक जो कानून त मुझे मुस्तफा करीम अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो बिदत जा ब क़िस्म हिकड़े बिदत सैया बे बिदत हसना मुझे महबूब मदीने वारे मीर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा गुलामो उन नए कम जे करे जे करे मोहब्बत पैदा थे इश्क पैदा थे अल्लाह जे हबीब जो प्यार पैदा थे एड़ो कम गुनाह ना है बल्कि अल्लाह पाक जे कुर्ब जे हुसूल जो जरियो आहे अदा मिलाद जे करे नबी जी मोहब्बत वधंदी आ न साईं हाँ दिल में नबी जो ताज़ीम थींदे आ पो असां छो न चऊं त मिलाद करण वारा तोखे मिलाद करण जी मुबारक थई मिलाद करण वारा तोखे मिलाद करण जी मुबारक थई अचड़न सां वेही अज खैर वञी उन गंज लुटण जी मुबारक थई तो उर्स शरीफ आया रखयो पंजे प्यार नबी सां प्यार कयो ओ पुनल तो वट पहुची वियो आका जे अचण जी मुबारक थई सुभान अल्लाह जिते मिलाद थींदो वा उते अल्लाह जो महबूब इंदो दस्तूर ओ मुंहिंजा प्यारा मुसलमान भाइरो असां जे संद जो कामिल वलिया हजरत सैयद सके सोनो पीर ज़ैनुल आबिदीन शाह जिलानी नूराई शरीफ वारा हर साल रसूलुल्लाह जो मिलाद कंदा हा मिलाद कंदा हा पो पाण उन मिलाद में दो ज़ानू थी वेंदा हा जी माण्हू नमाज में तशहुद अतहियात में वेंदो वा ये कंदड़ो हेठ होंदो हो अखिन मां नीर वेंदा हा ऐं मुझे महबूब करीम जी मदा ऐं सना बुधी करे साईं ज़ैनल इया खुश थींदा हा जीअं गुलाब जो गुल टिड़ंदो आहे पो हिकड़ो एड़ो भी ॾियारो आयो मुंहिंजा दोस्तो बुजुर्गो पाण मेरे महफिल मिलाद में बीठा हा अच वेठा हा अचानक उथी भी रहा हथ अदब जा बधवा मुझे हथ अदब जा बधे हियां बाहों बधे अर्ज कर लगो शुक्र रब जा थो चवा मां शुक्र रब जा थो चवा जो अज अजीबन कयो अचण गुल टिड़ी गुलजार छा आया जदे मुझे अंगण ऐ शुक्र रब जा थो चवा मां शुक्र रब जा थो चवा जो अज अजीब बन कयो अचण गुल टिड़ी गुलजार छा आया जदे मुझे अंगण ये साईं इं कोन फरमायो जडे महबूब आया महबूब के दिसी पहुंचे त गुल टिड़ी गुलजार छा आया जडे मुझे अंगण मुझो महबूब आयो और मुझा दोस्तों बुजुर्गो पो हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आया हजरत सैयद सखी ज़ैनुल आबिदीन शाह जिलानी के मदीने वारे मीर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पंजे पासे में ब्यारे अल्लाह जे महबूब फरमायो ज़ैनुल जेको घुरनो अथई घुरमा मुस्तफा तो के ॾियण आयो आया
अर्ज कई मुंहिंजा दिलबर मां तोखां छा करूं। अहिड़ा कामिल आहिनि जिन वटि महबूब ईंदा आहिनि। असांजे इलाइक़ो हिकिड़ो आहे पंहिंजो बदीन ऐं तलार जे विच में पीरू स्टेशन जे नाले उते हिकिड़ो सैयद थी गुज़रा साईं शहाबुद्दीन शाह रहमतुल्लाह अलैह। ये वक्त जो मखतूम हो, दीन पढ़ाईंदो हो, दीन जी खिदमत कंदो हो ऐं पाण ॾींहं जो कोन निकिरंदा, अदब वारा हा। हिकिड़ो रात जो निकिरंदा, हिकु मर्तबा जो रात जो निकिता त असांजी सिंध में इन नालियूं हूंदियूं, वाटर हूंदा आहिनि, हुन मां खुलो पाणी वहंदो। पोइ जिते ॻोठ हूंदा आहिनि उते हुनजा तड़ बनियल हूंदा आहिनि, ॿाराड़ी जो माहौल ॻोठाणो, उते लेडीज़ कपिड़ा धोअंदी आहे, पाणी भरींदी आहे, बर्तन वग़ैरह धोअंदियूं आहिनि। तो ईअं तड़ बनियल हो। साईं जो उते आया त चंद औरतूं वेठियूं हुयूं। मुंहिंजा दोस्तो बुज़ुर्गो साईं उन्हनि औरतनि जे मथां साईं जी निगाह पइजी वई आहे। पाण वापसि मोटी आया, फजर पढ़ी मुरीदन खां पुछी अबा रात जो मां चंद औरतूं ॾिठियूं हुयूं जेके वाटर ते बीठियूं हुयूं, अल्लाह तो जाने कंहिंजूं हुयूं, केरु हुयूं। मुरीदन ॿुधायो सोना पंहिंजे पासे में सैयद रहंदा आहिनि, उन्हनि जूं शहज़ादियूं आहिनि। ॾींहं जो ॿार नथियूं निकिरन, परदेदार औरतूं आहिनि। अम्मा खातून जन्नत जी शहजादी आहिनि, शहजादियूं आहिनि। जंहिं खातून जन्नत जे वारन मुबारकन ते कॾहिं सिज जी रोशनी कान पई हुई, ये भी उन जूं शहजादियूं आहिनि, उन जूं धीअरूं आहिनि। आम औरत ॾींहं जो कमकार कंदी आहे, ये सैयद ज़ादियूं रात जो पंहिंजो पाणी वग़ैरह भरींदियूं आहिनि। हज़रत मखतूम शहाबुद्दीन मुंहिंजा दोस्तो बुज़ुर्गो तां निकिरी वई, फरमा लगा अल्लाह अल्लाह। पोइ मुंहिंजी त उन औरतनि ते निगाह पई वई आहे। मुंहिंजा दोस्तो एॾो त शर्मिंदा छा जो लोह जूं सीखूं गरम करे पंहिंजे अखियुनि ते रखे पंहिंजो नूर विञाए छॾियो आहे। आले नबी जी अदब तो अखी न हुजे जेका महबूबन जे नंग ते पए। रात जो साईं सुतो आ त मदीने वारे दीदार करायो। अल्लाह जे महबूबा फरमायो शहाबुद्दीन तो मुझे इज्जत मुझे खानदान जी इज्जत कया। हने चवी तमा तो के रोज दीदार कराया, चवी तमा तो के अल्लाह का तुझे अखिन जो नूर वापस वठी दिया। अर्ज कन लगो मुझा सोना बस हाणे हिकड़ी मेहरबानी कर, मुझा महबूबा मुझा सोना ओ मूंसां वाइदो कर कयामत ताईं साल में हिकड़ी नमाज मुझे हिन मस्जिद में अदा फरमाए जा। साल में हिकड़ी नमाज। पो महबूबन करीमन तकरीबन 24 रबियु सानी अचण वारो महीनो 24 रबियु सानी महबूबन फरमाए त मखतूम साहब मां हर साल तुंहिंजे मस्जिद में हिकड़ी नमाज पढ़ंदुसि। अल्लाह जो कसम अज बि उहो सिलसिलो जारी आहे। जिंदगी में मौको मिले वञी कॾहिं ॾिसो सवे न हज़ारे मुंहिंजा दोस्तो लखे माण्हू गॾु थींदा आहिनि। आमन मां पंहिंजे अखियुनि सां ॾिठो आहे वॾा वॾा आलिम, वॾा वॾा पीर। अल्लाह जो कसम ओ जेके मुंहिंजा दोस्त बुज़ुर्गो बंगलनि में महलनि में वेहण वारा माण्हू उहे झंग में यारनि जे हेठां पिया हूंदा आहिनि ऐं इरादो इहो हूंदो आहे त मदीने वारे मीर जो कॾहिं वाइदो ग़लत कोन थींदो आहे। वञी 5 वक्त जी नमाज उते पढ़ो मन अल्लाह जे महबूब जे रफ़ाकत में का नमाज नसीब थिए। पोइ कई बुज़ुर्ग ॾिसंदा महबूब जी आमद थींदी आहे। पुठी साल न उन खां पुठी साल आऊं हुउसि, पुठी साल बि मूंखे जलसे जो तारीख़ वरतियूं हुयूं पर मुंहिंजी ॿियो को प्रोग्राम हो ते इलाही लेट थी वियासीं
ऐं कोन पहुची सघियुसि ऐं साईं आलम जे आसरे से आलम मुंहिंजे आसरे ॿई कोन पहुतासीं पर उन खां पुठी साल असीं वियासीं यकीन ॼाणियो लखनि जो इज्तमा